वेलकम बैक नाज़रीन। अचो प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधायूं। गुफ़्तगू कयूं था मुल्क जे ज़िमनी चूंडुनि जे हवाले सां, नंढियुनि चूंडुनि जे हवाले सां, 33 सीटुनि जे हवाले सां इलेक्शन कमीशन जो शेड्यूल अनाउंस थियल आहे ऐं वक़्फ़े ते वञण खां पहिरियों तव्हांखे ॿुधायोसीं पिए त उन शेड्यूल मुताबिक़ 8 तारीख़ ताईं जेके आहिनि उहे नॉमिनेशन पेपर वठणा हुया, पंहिंजो कैंडिडेट्स खे हासिलु करणा हुया ऐं पोइ उहे भरे करे जमा कराइण जो सिलसिलो। बहरहाल इहो सॼो प्रोसेस जेको आहे उहो हलंदे हलंदे 23 तारीख़ ते 22 तारीख़ ते फाइनल लिस्ट थियणी हुई विथड्रॉल वग़ैरह खां पोइ ऐं 23 तारीख़ ते निशान अलॉट थियणा आहिनि 23 फरवरी ताईं। बहरहाल कल्ह जेका मुलाक़ात थी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन मुल्क जे वज़ीर ख़ारजा बिलावल भुट्टो ज़रदारी जी वज़ीर आज़म मियां शहबाज़ शरीफ़ सां, उनखां पोइ इहे ख़बरूं आयूं त शहबाज़ शरीफ़ साहब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे क़ाइल करे वरितो आहे त ज़िमनी चूंडुनि में हिसो न वरितो वञे। उन हवाले सां पीपल्स पार्टी जा ज़रिया छा था चवनि, थोरे जो उनजी न तस्दीक आई आहे न तरदीद आई आहे। कंहिं पार्टी जे तरफ़ां चयो वियो त का सभिनी पार्टियुनि जी का गॾियल जॉइंट स्टेटमेंट जारी थींदी, उहा बि जारी न थी सघी आहे। असांखे हिन वक़्तु कराची मां जॉइन कयो आहे मुल्क जे सीनियर सहाफ़ी नामेर तर्ज़ निगार संजय साधवानी साहब। उनखां मालूम कयूं था त उनजी इतला छा आहे त पीपल्स पार्टी जे हलकनि में इन सॼी ॻाल्हि खे कीअं ॾिठो पियो वञे। अस्सलाम वालेकुम संजय साधवानी साहब। वालेकुम सलाम फयाज़ साहब, तव्हां ठीकु आहियो सर? वॾी महिरबानी। संजय साधवानी साहब, छा इतला आहिनि, पीपल्स पार्टी छा पई सोचे इन्हनि चूंडुनि जे हवाले सां जेके 16 मार्च ते चूंडूं थियणियूं आहिनि पर उहो फॉर्म भरण वारो प्रोसेस जेको आहे उहो हलंदड़ आहे? ॾिसो फयाज़, असल में मसइलो इहो आहे त जेके नून लीग जो वफ़द हुयो उहो अॼु खां हफ़्तो 10 ॾींहं पहिरीं हिकिड़ो पाण लिखछुप में कराची आयो हुयो, जिन में नून लीग जा वफ़ाक़ी वज़ीर ऐं मर्कज़ी रहनुमा शामिल हुया। उन्हनि कराची में साबिक़ सदर आसिफ अली ज़रदारी सां बिलावल हाउस में मुलाक़ात कई। उन मुलाक़ात में जे नून लीग जे वफ़द इहा दरख़्वास्त कई हुई पीपल्स पार्टी खे त तव्हां जेका ज़िमनी इलेक्शन आहे उन में हिसो न वठो ऐं जेका इलेक्शन थियण वञी रही आहे उन में जेकॾहिं मौजूदा सूरत में हिसो वरितो वेंदो, इहो चयो वियो त PDM जी पार्टी जेके शामिल जमायतुनि जा जेको मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत में शामिल जमायतूं आहिनि उनखे मुश्किल थी सघे थी। नून लीग जो इहा मौक़िफ़ आहे त ईंदड़ 3 महीननि खां पोइ वरी इन तमामु सीटनि ते जनरल इलेक्शन थींदी आहे। 3 महीना पहिरीं जेकॾहिं तव्हां ज़िमनी इलेक्शन में हिते हिसो वठंदा ऐं तव्हांजा उमेदवार जी जेको मौजूदा हिकिड़ी वेव क्रिएट कई वई आहे जेका इमरान ख़ान जे हक़ जी ॻाल्हियूं थियनि पियूं त उन में तव्हांखे नुक़सान जो सामनो करे सघिजे थो। त इन सूरत जे करे पाकिस्तान पीपल्स पार्टी पोइ इहो फ़ैसिलो कयो त असां हिन मामले ते ॿीहर गौर कंदासीं। हालांकि पहिरीं पीपल्स पार्टी तमामु उमेदवारनि खे चयो हुयो त तव्हां फॉर्म भरिया हुयो, उनखां पोइ उन्हनि खे पार्टी टिकट जारी करण जो फ़ैसिलो कयो वियो, उमेदवार फाइनल थिया, पर पोइ वरी बिलावल इहो तइ कयो त तमामु उमेदवारनि खां ऐं पाण मिली हतमी फ़ैसिलो कंदुसि। पोइ बिलावल कराची खां हलियो वियो इस्लामाबाद में पंहिंजे पार्टी जे तमामु अॻुवाननि सां मुशावरत कई। वरी जेके पंजाब या KPK में जेके उमेदवार पीपल्स पार्टी जा बीहंदा उन्हनि सां मुशावरत कई वई। अच्छा, नून लीग जो मौक़िफ़ आहे त जेके पैसा तव्हां ज़िमनी इलेक्शन में मतिलबु इलेक्शन खां 3 महीना पहिरीं ख़र्च कंदो, इहो 3 महीना पोइ तव्हां डबल करे ख़र्च कंदो त उनजो तव्हांखे अल्टीमेटली जनरल इलेक्शन में फ़ाइदो थींदो। पर पीपल्स पार्टी में इन मामले में मुख़्तलिफ़ राय आहे। कुझु माण्हू इन मौक़िफ़ जा आहिनि त जेको PDM जी जमायतनि जेको मशवरो ॾिनो अची नून लीग वारनि अची रिक्वेस्ट कई, नून लीग हींअर रिक्वेस्टिंग पोज़ीशन ते हुई। नून लीग इहो तजवीज़ न ॾिनी पर नून लीग इहा दरख़्वास्त कई आसिफ अली ज़रदारी खे त असां तव्हांखे। पर तव्हांजी इतला छा आहे त जेके कराची जे अंदरि चलो इस्लामाबाद पंहिंजो ऐं पंजाब ऐं KPK जे बारे में तव्हां खां नथा पुछूं, कराची जे अंदरि जेके जन 9 सीटनि ते चूंडूं थियणियूं आहिनि उते पीपल्स पार्टी जे पारां जेके एक्सपेक्टेड उम्मीदवार हुया उन्हनि फॉर्म भराए छॾिया आहिनि? जी हा, बिल्कुलु। कराची में पीपल्स पार्टी जा जेके बि उमेदवार, मिसाल वठो NA 247 जेको डिफेंस ऐं सदर टाउन जो मुश्तमिल हल्को आहे क़ौमी असेंबली जो, उनमें सलीम मांडेवाला जेको सेनेटर बि आहे, आसिफ अली ज़रदारी ॾाढो वेझो सम्झो वेंदो आहे, उनखे उन्हनि उमेदवार करे नामज़द कयो आहे। उन पंहिंजो फार्म जमा करायो। NA 243 ते जेका आहे उते इक़बाल सांद ईस्ट जो सदर आहे PP जो, उन फार्म जमा करायो। ईअं शैला रज़ा NA 244 लाइ फार्म वरितो ऐं ईअं जेके कराची जा 9 हल्का आहिनि उन्हनि तमामु हल्कनि ते पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजा उमेदवार बीहारण जो फ़ैसिलो कयो ऐं उते उमेदवारनि खे पार्टी टिकट बि जारी करण जो फ़ैसिलो कयो हुयो। पर उनखां पोइ जॾहिं नून लीग जो वफ़द कराची आयो वज़ीरनि जो, उन्हनि जेको साबिक़ सदर आसिफ अली ज़रदारी उनखे दरख़्वास्त कई। उनखां पोइ पीपल्स पार्टी हिन मामले ते ॿीहर गौर वीचार। अच्छा, हाणे संजय असांखे थोरो सम्झाइजो। हिकिड़ी आहे PDM, ज़ाहिर आहे पीपल्स पार्टी PDM जो हिसो हाणे न रही आहे,
जी हाँ ॿी आहे मौजूदा हुकूमत में त मुत्तहिदा क़ौम मूवमेंट बि उनजो हिसो आहे। जी त छा जेको ही नून लीग जी जेका इहा कोशिशि आहे, इहा पुराणी PDM यानी जेका इमरान ख़ान जे दौर में जेका PDM ठही, जंहिंमें पीपल्स पार्टी ऐं NP बि हिसो हुई, उन PDM खे क़ाइल करण जी कोशिशि आहे या उहा पंहिंजो मुत्तहिदा क़ौम मूवमेंट खे बि क़ाइल कनि पिया? जेको PDM पहिरीं हुई, जंहिंमें पीपल्स पार्टी अलॻि थी चुकी या ANP अलॻि थी चुकी, उनखां अलावा बाक़ी जेका PDM बची हुई, जंहिंमें मौलाना फज़ल रहमान ग्रुप या फिर नून लीग जा उन जा जेके ॿिया हमदर्द हुया, उहे सभु हिकिड़ी शइ ते क़ाइल आहिनि त जेको ज़िमनी इलेक्शन आहे उनमें हिसो न वरितो वञे। ऐं जेका मौजूदा वफ़ाक़ी इत्तेहादी हुकूमत आहे, जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी भी शामिल आहे, जंहिंमें मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट भी शामिल आहे, ऐं नून लीग वफ़द मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट वारनि खे बि इहा दरख़्वास्त कई आहे त तव्हां इलेक्शन में हिसो न वठो। पर उन ते MQM की क़यादत जो इहो मौक़ो ॾिनो आहे त कराची में असां अॻे जेको बाइकाट कयो हुयो, उहा बाइकाट असांजी ॻिची पियो ऐं असां ॾाढी मुश्किल सूरत हाल खे मुंहुं ॾियणो पियो। हाणे MQM जो मौक़िफ़ इहा आहे त असां वटि मुस्तफ़ा कमाल, फारूक सत्तार इहे उमेदवार असां बीहारिया आहिनि त असीं चाहियूं था असांजो हिकिड़ो इलेक्शन खां पहिरीं वार्म अप थिए। MQM जो इहो मौक़िफ़ आहे त 2018 में जेके असांजो मैंडेट खुलियो वियो, उहा असां कोशिशि करियूं त वार्म अप करे उते वापसी आणियूं। दरअसल जेके हींअर नऊं हल्कनि ते इलेक्शन थियण वञी रही आहे, उहे हल्का बुनियादी तौर ते या डेमोग्राफी तौर ते पाण ॻाल्हि करियूं त उहे हल्का पीपल्स पार्टी जा न आहिनि। उहे हल्का MQM जा माज़ी में रहिया आहिनि ऐं जॾहिं MQM जी बाइकाटी सूरत में ॿियूं जमायतूं खणंदियूं रहियूं आहिनि। पर 2018 में कराची में ईअं थियो त कराची जे 21-22 क़ौमी असेंबली हल्कनि मां 14-15 जेके हल्का आहिनि उन ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़ कामयाब थी वई हुई। तो हालांकि उन टाइम बि तव्हां बि कराची में साफ़त करियो था, काफ़ी अर्से खां सूरत हाल खे ॾिसंदो हूंदो त असां मौजूदु उन टाइम ते ग्राउंड ते हुआसीं त इहा उनजी ग्राउंड रियलिटी न हुई त को इमरान ख़ान कराची मां 14-15 क़ौमी असेंबली जूं सीटूं खटे वेंदो। इन जो मतिलबु हुयो त कराची जो 70% वोट जेका आहे इमरान ख़ान 2018 जे इलेक्शन में खटे वियो। हालांकि उहा सूरत हाल पर हाणे अरिड़हं खे छॾे करे पहिरीं जेकॾहिं सॼे साधवानी साहिब जेके 18 खे छॾे जेका रिसेंट इलेक्शन्स थिया आहिनि, जंहिंमें खणी मुत्तहिदा क़ौम मूवमेंट त खणी बाइकॉट कयो, पर उनखां पोइ PTI बि उन में भरपूर हिसो वरितो, जमायत इस्लामी बि भरपूर हिसो वठो, पाकिस्तान पीपल्स पार्टी बि भरपूर हिसो वरितो। पीपल्स पार्टी उन में बजाए जो PTI या जमायत इस्लामी जी भेट में वधीक पावरफुल पार्टी जे तौर ते उभरी आई आहे कराची जे इन मजमूई तौर ते बलदियाती चूंडूं जेके हुयूं। त तव्हांखे छा थो लॻे त उन बुनियाद ते जेका पीपल्स पार्टी नंबर 1 आहे ऐं नंबर 2 वरी उते जमात इस्लामी आई आहे, त उहे हाणे इन कंडीशन में तव्हां कराची जो मंज़रनामो कीअं था ॾिसो? जेकॾहिं ॾिसो फयाज़ अदा, जेको जमात इस्लामी जो जेको वोट हुयो न, जेको जमात इस्लामी वोट कयो आहे, उहो 2 खां 3 ज़िलनि में कयो आहे ऐं पीपल्स पार्टी जेका वोट कयो आहे न, उन पूरे कराची में कयो आहे। पीपल्स पार्टी मलीर मां बि खटी आहे त सेंट्रल मां बि 3 UCयूं खटी आहे। ईअं पीपल्स पार्टी कोरंगी मां बि खटी आहे त केमाड़ी मां बि खटी आहे, वेस्ट मां बि खटी आहे। हाणे तव्हां जमात इस्लामी हिन वक़्तु 85-86 UCयूं खटे बीठी आहे, उन मां 38 UCयूं त जमात इस्लामी सिर्फ़ु जेका आहे सेंट्रल मां खटियूं आहिनि, ज़िले सेंट्रल मां। ऐं सेंट्रल तव्हांखे ख़बर आहे त बुनियादी तौर ते पीपल्स पार्टी जे मुखालिफ़ रहियो आहे। उहो हमेशह उहो वोट या त उहो MQM खे मिलंदो आहे, अगरि MQM न आहे त तहरीक इंसाफ़ ते वेंदो आहे, ऐं तहरीक इंसाफ़ जेकॾहिं आहे MQM बाइकाट ते वियो त हिन वारी इहो वोट जमायत इस्लामी ते वियो आहे। त ज़मनी इलेक्शन जेको थी रहिया आहिनि, उहे क़ौमी असेंबली ऐं सूबाई असेंबली जे हल्के जा वोटर जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि। यकीननि जंहिंमें MQM जेकॾहिं हिसो वठे हा त जमात हिन पोज़ीशन ते न हुजे हा ऑटो, छो त 5 उमेदवार हुजनि हा त वोट डिवाइड थी विया ऐं कुझु नतीजा मुख़्तलिफ़ हुजनि हा। जमात जेकॾहिं हींअर 80-85 ते बीठी आहे ऐं MQM जो हिसो हुजे हा त जमात 50-60 UCनि जे अंदरि हुजे हा। तो उहो हिकिड़ो वॾो फ़र्क़ु। तव्हांखे नथो लॻे त इहो ख़ुदि पीपल्स पार्टी लाइ हिकिड़ो वॾो स्पेस आहे त जॾहिं जमात इस्लामी, MQM ऐं PTI साॻे ई हल्का वोट, साॻी कॉन्स्टिट्यूंसी जे वोटर्स खे अट्रैक्ट कंदी, उहो 3 हिसनि में डिवाइड थींदा, उनजी भेट में पीपल्स पार्टी जो जेको वोट बैंक आहे उहो हिकिड़ो डिफरेंट वोट बैंक आहे। पीपल्स पार्टी जो कराची ऐं इन 3 ज़िलनि में वोट बैंक ठही न सघियो। हालांकि पीपल्स पार्टी कराची जे 2 ज़िलनि जी निस्बतन इन ज़िलनि खे वधीक तरजीह ॾिनी आहे। डॉक्टर आसिम खे ज़िला सेंट्रल में विहारियो। उन दावा डॉक्टर आसिम जी है त मूं गुज़िरियल 1.5-2 सालनि में ज़िला सेंट्रल में 15 अरब रुपया ख़र्च कया आहिनि। हालांकि केमाड़ी वारा जेके पीपल्स पार्टी तां बीठा रहिया आहिनि हमेशह, हक़ उन्हनि जो बि थिए थो त उन्हनि जे ज़िले खे बि को अहिड़ो डॉक्टर आसिम मिले ऐं इन तरह जी तरक़ी कराए। ईअं कोरंगी में पीपल्स पार्टी ख़र्च कयो, लेकिन कोरंगी मां पीपल्स पार्टी खे उन क़िस्म जो
वोट न मिलियो। पीपल्स पार्टी जो वॾो सेट बैक थियो। पीपल्स पार्टी खे इहा उम्मीद हुई त ईस्ट मां जेको सईद गनी जो गढ़ आहे उतां खां उनखे थोरो वधीक स्पेस मिलंदो, पर उहा स्पेस न मिली सघियो। त उहो हिकिड़ो हल्को आहे जिते इहो पंहिंजो, छो त उते वोट मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा आहिनि या मुख़्तलिफ़ एथनिक उते माण्हुनि जो वोट आहे, त उतां पीपल्स पार्टी जो इहो आहे त असां ईंदड़ इलेक्शन में ईस्ट में पंहिंजो टारगेट हासिल करियो। बाक़ी हिन ॿिनि ज़िलनि में पीपल्स पार्टी खे माज़ी जी तरह हिन वारे बि उन साॻी क़िस्म जी मुश्किल जो सामनो करे सघे थी। छो त वॾी महिरबानी संजय साधवानी साहब, तव्हां असांखे जॉइन कयो। नाज़रीन, संजय साधवानी चवण इहो आहे त पीपल्स पार्टी अञा ताईं हतमी फ़ैसिलो न कयो आहे इलेक्शन में हिसो न वठण जो। बहरहाल कराची जे अंदरि ॿियनि पंजाब जे अंदरि ऐं KP जे अंदरि छा सूरत हाल आहे। बहरहाल हिते संजय साधवानी जे बकौल त सभिनी सीटुनि ते पीपल्स पार्टी जा जेके उम्मीदवार आहिनि, सलीम मांडीवाला खां वठी, शैला रज़ा खां वठी, इक़बाल सांद खां वठी ऐं ॿिया जेके MK मां पीपल्स पार्टी में हींअर जेके माण्हू शामिलु थिया हुया, सईद गनी साहब सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कई। बहरहाल उहे माण्हुनि वोट भराए, फॉर्म भराए छॾिया आहिनि ऐं उहे माण्हू जेके आहिनि पार्टी जो फ़ैसिलो ज़ाहिर आहे अञा ताईं उहो टिकट जारी करणु जेको आहे 23 फ़रवरी जो मरहलो जेसिताईं अचे तेसिताईं पीपल्स पार्टी पारां अञा ताईं का अनाउंसमेंट न थी आहे। बहरहाल ॾिसजे थो, दिलचस्प सूरत हाल आहे। पर बहरहाल पाकिस्तान जे अंदरि पार्लियामानी जमहूरियत लाइ इहो निज़ाम लाइ पार्लियामानी जमहूरी निज़ाम लाइ इहो ज़रूरी आहे त चूंडुनि खे संजीदगी सां वरितो वञे ऐं पीपल्स पार्टी जी बहरहाल इहा रिवायत रही आहे त उन्हनि चूंडुनि जे मामले खे हमेशह संजीदा वरितो आहे। उमेदु ॾिसजे त अॻिते छा फ़ैसिलो कजे थो। प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ नशीन इजाज़त।